ओलग्गी संगियरो, इन्ना एन बहुत गेच्छा ती बरआ लगदन और झारखंड का लगदन। करीब करीब 500, 550 किलोमीटर की लंबी यात्रा ननर की बरआ लगदन। डहरे नू बरओ बजू एकसन हूँ मल इज्जकन, लेकिन अचानक इसन एंगा गे मक्का मन एथरा। इबड़ा टोड़ांग नू एरा लगदर, ढेर बग्गे इसन मक्का मन गुट्ठी रई, जौ गुड़दी मक्का मन दिम एथरा लगी। तो इदा एरा लगदर, इदिन बअनर कुँड़ुख़र मक्का मन। इदिन मक्का मन गे अत्ता हिके। इदिन हिन्दी नू सखुआ हूँ बअनर, सरई हूँ बअनर। तो इबड़ा मन्नन एन सगरो इजको चौड़दा एरा लगदन, इसन ढेर बग्गे टोड़ांग रई, परता हूँ रई, और एरा लगदर कि इबड़ा जितना रई इसन हुरमी मक्का मन हिके। तो कुँड़ुख़र गही मक्का मन गही बहुत महत्व रई। मक्का मन गही पूंपन पूजा नन्नर, पूजा नना खतरी गे और ख़द्दी परब नू इदिन खोसरनर और ख़ेल मांदर गुट्ठिन हूँ टंगनर, ख़ेद्दा नू इसन खोसरनर और नलनर, बेचनर, तोकनर। बहुत सुंदर इथरी ओन्टा सिंगार गही काम ननी। और मक्का मन गही ई पूंपन बअनर नौर कुँड़ुख़ नू, नौर पूंप। और नौर पूंप अदी गही, नौर पूंप गही ख़ोख़ा नू ओन्टा ख़ंजपा मनी। तो ई इबड़ा जे मक्का मन ढेर बग्गे एरा लगदर, एकदम बहुत सुंदर, एकदम पंडरू और पियर पुइदकी रई। इदिन बअनर नौर पूंप, नौर पूंप और सरई पूंप हूँ नाम इदिन झारखंड नू बअनर और नन्ना अड्डा नू आदिवासीर सरई पूंप बअनर। तो ई सरई पूंप बहुत, बहुत महत्व रई आदिवासी खतरी गे और कुँड़ुख़र खतरी गे हूँ। तो एन ई डहरे नू कालो बीरी एंगा गे इबड़ा मन मास एथरा ख़ने निमन एदा बेद्दा लगदन। एकासे गोट्टे परता नू ई सरई पूंप और मक्का पूंप एथरा लगी, बहुत सुंदर एथरा लगी, एकदम अतख़ा हरा भरा रई और मइय्याँ पंडरू पूंप और पीला पूंप रई, पियर पूंप रई। तो कुँड़ुख़रो, एन इबड़ा गोट्टे परता नू एरा बहुत सुंदर कुँड़ुख़र गही मन मास एकदम पूजा नन्नर। और ई सारा इबड़ा मन गही जे बखाइर गुट्ठी मनी पद्दा खेप्पा नू, अदिन बअनर सरना टोंका। तो ई सरना टोंका नू कुँड़ुख़र गही ओन्टा देवती मनी आद डेरा बसना। तो एरा दगे नीम इबड़ा मन मासन तनिक एद्दन। तो एरर की निम्है जिया नू बहुत अच्छा लग्गो, दव लग्गो। एन्देरगे का ख़द्दी परब 15 अप्रैल नू झारखंड नू मनुबओ रअनर और अड्डा अड्डा नन्ना नन्ना तारीख नू ख़द्दी परब मनाबअनर। तो इदा ओन्दा एरा इबड़ा मन मास टोड़ांग परता इतना सुंदर रई। उम्मीद नन्दन कि ई वीडियो निमा गे दव लग्गी हअन और पत्तारकर हअन, पत्तारकर होले लाइक ननके, शेयर ननके और उतार अंदर होले ई चैनलन सब्सक्राइब ननके चिके। तो संगियारो, एन निमा गे और एन्ने किसिम की बहुत बग्गे वीडियो गुट्ठी उन्दुरनुम रओन। ई चैनलन ईरनुम रअके और निम्है संगेरिन और एड़पा पड़ी ता आलारिन हूँ जरूर तेंगके। तो इन्ना खतरी गे निवदम बहुत बहुत निमन धइन बखदन, ओलग्गी।